वालों का बीच में फिर से वो छोट चुटकुला बा कि दाल खा गइल मुसरी या भात खा गइल मुँह आ घर ही देखी के ननदी बारा बिया खुश। दाल खा गइल मुसरी या भात खा गइल मुँह आ देखी के ननदी बारा बिया खुश। घर ही में ढेर लागल पुआ पकवान के, घर ही में ढेर लागल पुआ पकवान के आ सास कहेले धैले बारे छान के। आफत पड़ल बड़की जेठानी, आफत पड़ल बड़की जेठानी आ गइल बिया भरे नलका पर पानी। रख ले अलोता खा ले झाँप के, माई सिखावत तरी बेटी के कि धले अलोता खा ले झाँप के। आ देख लेलस बड़की तले आके, जैसे ही लुका के खाए जाता है तले बड़की आके देख लेलक, तले देख लेलक बड़की तले आके। ननद भौजाई में लागल बा जोड़ी, ननद भौजाई में लागल बिया जोड़ी या सास कहेले बड़का मुँह जोड़ी। भौजैया के कहती अपना पतोहिया कि बड़का मुँह जोड़ बिया, तो ननद भौजाई में लागल बा जोड़ी या सास कहेले बड़का मुँह जोड़ी। बुढ़वा कहेले बड़का पसारा, बुढ़वा कइले रहे बड़का पसारा आ सारा इज्जत के लागत नारा। कहाँ ले कहीं हम कितना बड़ाई, कहाँ ले कहीं हम कितना बड़ाई, घर में आइल बिया नौकी माई। कहाँ ले कहीं हम कितना बड़ाई, घर में आइल बिया नौकी माई। घर के इज्जत कैलस नीलामी आ उठ सूत के पड़त बिया गाड़ी। घर के इज्जत कैलक नीलामी आ उठ सूत के पड़त बिया गाड़ी। घर में कहेले ननदी के नारी, घर में कहेले ननदी के नारी आ अपने पहने ले ठेहुना पर साड़ी। ननदी से जब झगड़ा होला तो रानी कहेले लेकिन नौबत इज्जत ना देखे लेकिन ठेहुना भर ठेहुना पर ले साड़ी पहनेले। तो घर में कहेले ननदी के नारी आ अपने पहने ले ठेहुना पर साड़ी। बाते बात में पढ़े ले गाड़ी, बाते बात में पढ़े ले गाड़ी आ देखल ना सबका घर के बिगाड़ी। बाते बात में पढ़े ले गाड़ी देहलस सबका घर के बिगाड़ी। आवत समैया देखे के मिलल, आवत समैया देखे के मिलल आ देखते देखते इज्जत बेचे के मिलल। अपने घर से इज्जत सभे के बिकाला, तो आवत आवत समैया देखे के मिलल आ देखते देखते इज्जत बेचे के मिलल। का कहीं अब हम घर के कहानी, का कहीं अब हम घर के कहानी आ देवे ले गाड़ी पतोहिया दानी। सबसे गाड़ी देवे में पतोहिए दानी भइल बिया, गरी ओकरा से कमे केहू गाड़ी पड़ी। ताई वीडियो कैसन लागल? नमस्कार, प्रणाम।